హాయ్ ఫ్రెండ్స్ బాగున్నారండి వెల్కమ్ టు ద శ్రీస్ డైరీ ఛానల్ ఈరోజు మనం ఆదిత్య హృదయం గురించి తెలుసుకుందామండి కార్తీక మాసంలో సూర్యోపాసన చాలా మంచిది ఆరోగ్యం కోసం ఈ ఆదిత్య హృదయం శ్రీ వాల్మీకి రామాయణే యుద్ధకాండే ఆదిత్య హృదయ స్తోత్రం నామ సప్తోత్తర శతతమ సర్గహ అని ఉందండి అక్కడి నుంచి తీసుకోవడం జరిగింది రావణాసురునితో యుద్ధం చేసి అలసిపోయిన శ్రీరాముడు చింతాక్రాంతుడుగా ఉండటం చూసిన అగస్త్య మహర్షి శ్రీరామ్ని సమీపించి ఇలా చెప్తారు ఓ రామా నాయన మహాబాహో సనాతనము మరియు రహస్యమైన స్తోత్రమును చెప్తాను విను అంటారు నీవు దీనిని జపించినచో యుద్ధంలో శత్రువులపై విజయం సాధించగలవు ఆదిత్య హృదయ స్తోత్రము పవిత్రమైనది సమస్త శత్రువులను నశింపచేయినది నిత్యము జపించినచో సర్వత్రా జయము లభించును సత్ఫలములను అక్షయముగా ప్రసాదించినది సమస్త పాపములను నశింపచేయును ఆది వ్యాధులను తొలగించి ఆయుష్ను వృద్ధిపరచును సర్వ జపములలో శ్రేష్టమైనది అనంతమైన బంగారు కిరణాలతో వెలుగునిచ్చి ఆదిత్యుని పూజింపుము సమస్త భోనములను నియంత్రించవాడు దేవాసురులు ఈయనకు ప్రణమిల్లుదురు తన కిరణముల చే శక్తిని ప్రసాదిస్తారు బ్రహ్మ విష్ణు మహేశ్వరులు దేవేంద్రుడు కుబేరుడు యముడు చంద్రుడు అగ్ని వాయువులు అశ్వనీ దేవతలు ఆ స్వరూపములన్నీ ఇతనివే నక్షత్రములకు గ్రహములకు తారలకు అధిపతి రఘురామ ఆపదల ఎందు కష్టములయందు భయస్థితులందు ఈ స్వామిని కీర్తించాలని చెప్తారు ఈ సంగ్రామంలో నీవు విజయాన్ని పొందగలవు ఆదిత్య హృదయాన్ని ముమ్మారు జపించు నీవు ఈ క్షణమే రావణుని వధింపగలవని చెప్పి అగస్త్య మహర్షి తన స్థావరానికి వెళ్తారు అలాగే శ్రీరాముడు ముమ్మారు ఆదిత్య హృదయంను తన మనస్సులో సూర్య సూర్యభగవాను స్తోత్రం చేసి రావణాసురుని వధిస్తారు యుద్ధ పరిశ్రాంతం సమరే రావణం యుద్ధాయ సముపస్థితం दैवतैश्च समागम्य द्रष्टुमभ्यागतो रनम् उपागम्य ब्रवीद्राममगस्त्यो भगवान् ऋषिः राम राम महाबाहो गुह्यं सनातनं येन सर्वानरिन्वत्स समरे विजयिष्यसि आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनम् जया वहं नित्यमक्षयं परमं शुभम् सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणाशनं प्रणाशनम् रश्मिमन्दं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं नमस्कृतम् पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरम् सर्वदेवात्मको हेश तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पातिगवस्तिभिः एष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्द प्रजापतिः महेन्द्रो धनदः कालो यम सोमो पितरो वसव साध्य हश्विनौ मरुतो मनुकु वायुर्वह्निः प्रजा प्राणा ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्यः सविता सूर्यः खगः पूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशोभानुस्वर्णरेता दिवाकरः हरिदश सप्त सब्त सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनः शम्भु स्वच्छ मार्ताण्ड अंशुमान् हिरण्यगर्भस्त्रिशिरस्तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्र शङ्ख व्योमनाथस्तमो भेदी जुस्सामपारगः घन मित्रो विन्ध्य आतपीमण्डली मृत्युः पिङ्गलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेजा रक्तः सर्व भवोद्भवः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मन्नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जय भद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारङ्गाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मार्ताण्डाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोग्नाय हिमग्नाय शत्रुघ्नाय कृतनग्नाय देवाय ज्योतिषाम्पतये नमः तप्त चामीकराभाय वह्नये विश्वकर्मणे नमस्तमोऽभिविघ्नाय रवये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तथैव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष वर्षत्येष गभस्तिभिः एष जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष चैवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृच्छ्यानि लोकेषु सर्वाण्येषु रविः प्रभुः येन मापस्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चिन्नावसीदति राघव पूजयस्वै न मे काग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत् जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वधिष्यसि एवमुक्त्वा तदा गस्यो जगाम च यथागतम् एतत् महातेजा भवत्तदा धारयामास सुप्रीतो राघवः प्रयतात्मवान् आदित्यम् प्रेक्ष्य जप्त्वा तु परम् हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणम् प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वधेतस्य दृढो भवत् अथ रविरवदन् निरीक्ष्य रामम् मुदितमनाः परमं प्रहृष्यमानः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगणमध्यगतो गतो वचस्त्वरेति मनमन्दरम् आदित्यहृदयानि సూర్యోదయ సమయంలో కానీ లేకపోతే సూర్యాస్తమయ సమయంలో కానీ ఎప్పుడు వీలైతే అప్పుడు ఏదో ఒక టైంలో సూర్యోపాసన చేయడం చాలా మంచిది ఆరోగ్యానికి సంపదలకు ఐశ్వర్యానికి ఆయుర్వృద్ధికి అన్నిటికీ మంచిదండి సూర్యోపాసన బాయ్ ఫ్రెండ్స్ సీ ఇన్ ద నెక్స్ట్ వీడియో